संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि आप मन देखे कि हमर फ्लिक्स के नाम से जो हमन दिखात रहेन यहाँ पे नाम, ये नाम काबर पड़े हे, कैसे पड़े हे, ये चीज ला तो थोड़ा सा विस्तार से जानबो। काबर कि ये गांव जो है तुलसी गांव है और यहाँ यूट्यूबर के गांव कहलाथे। यूट्यूबर मन के बहुत ज्यादा संख्या है और तकरीबन हर घर से एक एक यूट्यूबर यहाँ से निकल के सोशल मीडिया में है। और ये स्टूडियो है, स्टूडियो के अभी हाल ही में एकर उद्घाटन होइस हे। देख सकत हो कि रंग रोहन होए हे, यूट्यूब के लोगो बने हे और बड़ सुग्घर ये स्टूडियो बना है। यहाँ पे भी देख सकत हो आप मन, हमर फ्लिक्स स्टूडियो करके है। और का का काम होथे, का का बूता होथे, वो चीज ला हमन जाने बर आए हन। ये मुख्य स्टूडियो है, रिकॉर्डिंग रूम करके नाम दे गे हे एकर। और यहाँ अगर हमन आबो तो सेटअप आप मन देख सकत हो, सेटअप बड़ा जोरदार यहाँ लगे हे और बहुत हाईटेक स्टूडियो बनाए गे हे एला। और सबो प्रकार के एमा काम होही, ऐसे करके हमला जानकारी मिले हे। तो हमर साथ में अब यहाँ जो तुलसी गांव के जो ग्राम पंचायत है, ओकर सरपंच जी है, ओकर से हमन ह गोठ बात करबो, वो सारा चीज जाने के कोशिश करबो। ओकर पहले कैमरामैन से कहूँ एक बार अउ थोड़ा सेटअप ला दिखा दो, और हमन ह जस्ट तैयारी करथन, ओकर फिर मिलथन, फिर गोठ बात करथन सरपंच जी। संगवारी हो, अब हमर साथ में है गुलाब सिंह यदु जी, जेन ह तुलसी गांव के सरपंच है, और ओकर से हमन जानबो ये सारा चीज के बारे में। ओकर पहली अवार्ड जो मिले है, ओकर लिए शुभकामनाएं देना चाहथन पूरा गांववासी, ग्रामवासी मन ला। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल से जी। धन्यवाद, आप मन के स्वागत है गांव तुलसी पंचायत। जी सर, ये तो अब यूट्यूबर मन के गांव कहलात है तुलसी गांव, तो वैसे भी ओरिजिनल नाम है। अब यूट्यूबर मन अपन कला नेट में दिखावत हवय जी। ये बताते, अभी स्टूडियो ओपन हो चुके है, एकर कैसे तैयारी रहिस हे और ये यूट्यूबर कैसे यहाँ से निकल के आइस? पहली से हमन सुनत रहेन कि बहुत पुराना एक परंपरा है, जहाँ एक कलाकार मन यहाँ से निकल के आत रहिस हे। थोड़ा विस्तार से उही थोड़ा बताते हमन ला। यहाँ भैया आजादी के पहली के ना रामायण होवय, नाचा होवय, गम्मत होवय। जी। ओकर बाद यहाँ के लइका मन ना तो बाहर गे, ना कहीं कोई सिखाए गे, ना कोई कोच है, ना कोई सिखाए ला है। ये मन सब अपन मेहनत करके अपन कला ला सामने ले सके, ओला सामने ला के मन खुद अपन मोबाइल में पिक्चर उच्चर बना के एमन सामने आए हवे। जी। मतलब खुद मेहनत करे मन। मतलब जो परंपरा जो सुने हन 100 साल के बतात हव आप मन ह, तो वो कहीं ना कहीं कलाकारी के टैलेंट जो माता पिता के जो आशीर्वाद है, वहां से निकल के आए। हाँ, तो पहली का का यहाँ पे गाँव में हुआ है? यहाँ रामलीला, नाचा है, गम्मत है, सब हुआ है। जी, जी। तो कतेकन यहाँ पे प्रसिद्ध है जेन मन हा अभी तक, जैसे लीला के काम करथे, लीला दिखाथे? जी। मतलब कोई नाम से होही यहाँ पे फेमस एक आध? नहीं, सभी लोग करते हैं। अच्छा, नहीं, जैसे कई झन के नाम रहिथे ना, ये लीला वाले फेमस है, ओकर नाम कुछ रहिथे, वैसे कुछ फेमस है कि अधिकतर? तुलसी गांव के लीला फेमस रहिस हे। जी। आसपास गांव के आदमी मन देखे रहे। जी, जी, जी। अब हमर तो जननी हो नहीं रहिस हे, तो सियान मन बतावे कि आसपास जतका गांव के आदमी मन आवे, ये तुलसी गांव चलना करके, हाँ। आग बगाए लीला देखे। अच्छा, त यहाँ पे अभी जो स्टूडियो है, ये हा कब ओपन होइस हे और कैसे टाइप के एमा काम बुता होही, ओकर बारे में थोड़ा बताते हमन ला। ये है भैया 6 तारीख के होइस, 5 तारीख के होइस हे। जी। अब यहाँ गांव के लइका मन हा, ये मतलब छोटे से लेके बड़े पिक्चर तक, जी। ये मन अगर चाहे तो बना सकते हैं, बाहर जाए कोई जरूरत नहीं है। अच्छा, मतलब संपूर्ण यहाँ पे सिस्टम वगैरह वगैरह जो होथे, जी। और एकर अलावा सिस्टम तो हवय, अउ का का हवय, थोड़ा सबो सामान के बारे में बताते हो आप। यहाँ तो भैया पिक्चर में सबो सामान हवे। कैमरा, छोटे कैमरा से लेके बड़े कैमरा तक है, लाइट है, ड्रोन कैमरा है, पूरा सिस्टम है। जी, जी। तो ये सारा खर्चा ला आप मन करे हो, कौन करे, गांव वाले कैसे, थोड़ा ओखर बारे में भी बताते हो। ये ला कलेक्टर साहब और जिला पंचायत सीईओ साहब, जनपद सीईओ, जी। ये सब के तत्वाधान में सब मिल के, जी। ये ला सीएसआर मद से हमन करे गए हवन। जी। सर, कलेक्टर साहब के सहयोग रहिस हे, जिला पंचायत साहब के, यहाँ करना चाहिए करके, तो सीएसआर मद से हुआ है। जी। अच्छा, तो यहाँ जैसे अपन आसपास के आपके ग्राम पंचायत के मन यहाँ अपन काम कर सकत हे या बाहर के कोई आदमी आके अपन कुछ करा सकत हे, जब अगर वो हेल्प चाहिए तो? ऐसे नहीं सर, कुछ है? हाँ, मतलब गांव के साथ साथ बाहर के आके अपन कर सकते हैं, कोई दिक्कत नहीं है। कोई दिक्कत नहीं है। कतेक एमा खर्चा आ गया? और ये मोला लगथे कि छत्तीसगढ़ के पहली ऐसे गांव है जिहाँ एक सरकार के अनुदान से स्टूडियो खोले गए, जेन यूट्यूबर मन बर हे, जेन आज के भविष्य है कि वह सोशल मीडिया में अपन समय देथे। नहीं सर, ये छत्तीसगढ़ के वाकई में पहली गांव है। जी। ये मतलब मोर मन में ही रहिस हे भाई, जी। अपन तो विकास करे हवन, जी। विकास अउ करबो। जी। फिर गांव के लिए ऐसे कुछ करन जेमा गांव के नाम सामने आवे। तो ये लड़का मन तो कुछ करिस हे भाई, ठीक, यही पर मोला काम दिखाना है, जी। काम दिखाएन। अब मोर मौका मिल गई, गांव के नाम ला ऊपर तक लेगना है भाई। जी। तो फिर इकर के साथ से जो मतलब कला रहिसे ऊपर लेगेन, आज ऐसा कि तुलसी गांव छत्तीसगढ़ में पहली गांव हो गया। जी, जी। एकर बर तो आप सब ला बहुत बहुत बधाई हो, काबर कि अतना सुग्घर अगर काम होवत हे, है ना, तो ओकर बर बधाई। अच्छा, आप मन सरपंची के साल हो गए आप ला करत? ये मोर पहला पंचवर्षीय है। जी। और मोला 3 साल और ये 8वां महीना होवत हे। जी। एकर पहली मतलब आपके का अउ काम चलत रहिस हे? मैं अपना प्राइवेट नौकरी करत रहे मैं, हाँ। जी। देखे हूँ गांव के विकास ला, तो गांव के वाकई में ना जिन आदमी ला मूलभूत सुविधा मिलना चाहिए, जी। जो मतलब एक गांव के गरीब आदमी के जो सम्मान होना चाहिए, वो नहीं होत रहिस हे। जी, जी। देखा हूँ सिस्टम, ठीक है, अब चुनाव लड़ना एक मानसिकता बनाए मैं भी, जी, जी। मोला काम करके दिखाना है करके, जी। ठीक है, अपन काम करके दिखाए मन। आज हमर गांव के नाम सर, आप मन के आशीर्वाद से और सबो अधिकारी, सब गांव वाला के सहयोग से आज गांव के नाम ह इंडिया लेवल तक पहुंच गए हवे। क्या बात, क्या बात। अच्छा सर, स्टूडियो ला अभी देखत कोन हे, मतलब कौन सिस्टम का चलात हे एला? ये मन जोन यूट्यूब अभी चलात हे, मन देखत हे? हाँ, यहाँ सर एक अपन ग्रुप बनाए हवन, ओमा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष। अच्छा। और हमर मेन जो संरक्षक है, वो जनपद पंचायत सीईओ साहब हवे। जी, जी। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, आप मन जोन ये बूता करत हव, साथ में सब ला सपोर्ट करत हव, और एक जिम्मेदार नागरिक होए के नाते, आप सरपंच होए के नाते अतका सुग्घर सब झन ला हेल्प करत हव, तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, ये छत्तीसगढ़ के पहली ऐसे, जैसे कि हमन बताए हन कि पहली ऐसे गांव है जिहाँ ये ऐसे टाइप के व्यवस्था करे गए है। तो आप मन के भी गांव ऐसे हो सकत है, आप मन भी अगर सोशल मीडिया में कुछ भी काम करत हो तो सारा गांव ला एकत्रित करके ऐसना कुछ तैयारी ले सकत हो, बूता ले सकत हो, काम ले सकत हो। जो सरपंच जी बताइस हमन ला, बिल्कुल सही चीज बताइस हे। साथे साथ हमन ये सोचथन अउ ये विचार रखथन कि कोई अगर गांव के सरपंच हे, त वो ह सिर्फ अपन, का बोलथे, अपन फायदा के लिए देखे जाथे। बहुत कम ही होथे जेन अपन गांव के बारे में, अपन गांव के युवा मन बर, गांव के किसान, आम आदमी मन बर सोचय, अइसना कम होथे। और जोन सर अभी सोचत हे कि युवा मन आगे बढ़य और आगे बढ़ते ही पूरा गांव के विकास होही, देश के विकास होही और देश के नाम ह देश विदेश में फैलही, अपन गांव के नाम ह देश विदेश में फैलही। अइसना सोच करने वाला बहुत कम रहिथे, अइसना सोच रखने वाला बहुत कम होथे। और सर के जोन काम बुता है वो काबिले तारीफ है। तो अइसना सबो गांव में होना चाहिए। जतका सरपंच है, जतका जन ये वीडियो देखत हे, वो मन अपन सरपंच तक ये बात ला रखव, ताकि जोन युवा ला बढ़ाने वाला सरपंच की जो सोच है, वो ला सलाम मिले और ओखर सफलता मिले। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। धन्यवाद सर। अच्छा, जाते जाते आप मन का कुछ संदेश देना चाहू, जोन अउ बाकी गांव में सरपंच मन हे, वो मन हा कइसनहा बूता कर सकत हे अपन युवा मन बर, गांव बर? एमा भैया, जो गांव के ना मूलभूत सुविधा से लेके गांव के लोगन मन का चाहत हे भाई, बस वही है कि गांव के जो लोग के इच्छा अनुसार अपना काम करना है भाई। ठीक, मैं तो बाहर नहीं गया हूँ, ना कहीं नहीं गया, ठीक है। लइका मन है, यूट्यूब बनाइस हे भाई, अपन सेंटर बना दे। अब भविष्य में सर यहाँ बहुत बड़ी स्टूडियो खोलना है भाई। जी। एखर अउ बढ़ाना है काम लगे। हाँ, यहाँ स्टूडियो खोलना बहुत बड़े। ठीक। एक वही सपना है, वो पूरा करना है। जी। देख सकत हो संगवारी, बहुत सुग्घर सोच है, बहुत सुग्घर ओखर काम बुता चलत है। तो बस ये वीडियो आप मन ला जरूर अच्छा लगिस होही और बहुत सारा संदेश दिस होही। तो बिल्कुल ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक कर दो, शेयर करो और हाँ, चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। संगवारी हो, हमर साथ में एक अउ जो यहाँ स्टूडियो में आए हैं, एक एक्टर है, कलाकार है, तुलसी गांव में हन तो एक्टर के भरमार है जी। अभी हमन आपके शूटिंग देखत रहेन, आप मन एक्टिंग करत रहे हो, जी। तो कैसे आप मन के अंदर एक एक्टिंग उभर के आए हे और आप मन एक्टिंग करत हो, ओकर बारे में थोड़ा बताते हो। और ये गांव में स्टूडियो भी बन गए हे, तो कतेक खुशी है? खुशी तो बहुत है। ये हमारे सरपंच भैया और हमारे जो यूट्यूबर के साथी हैं हमारे गांव के, उन्हीं के सहयोग से ये सब हो रहा है। और मैं कोई एक्टर उक्टर नहीं हूँ, मैं एक छोटा मोटा ही कलाकार हूँ, जो बचपन से मुझे अपने स्कूल में छोटा मोटा एक्टिंग करने का, डांस करने का मन था और इच्छा थी मेरी, वो करता भी था मैं। और मेरे कुछ सपोर्टिंग जो भाई लोग हैं मेरे, जो यूट्यूबर, जैसे केशव भाई है हमारा, उसी की सपोर्ट से छोटा मोटा एक्टिंग कर लेते हैं। बाकी ऊपर वाले के भरोसे है। अच्छा, स्टूडियो के बारे में बताओ, आप कतेक खुशी होत हे, आपके गांव में एक हाईटेक स्टूडियो के निर्माण हो चुके हैं? हाईटेक स्टूडियो का निर्माण, इसमें बहुत लोगों का सहयोग है और हम चाहते थे कि हमारे गांव में एक स्टूडियो हो और जिसमें हमको उपराष्ट्रपति की तरफ से पुरस्कार भी मिला है हमारे गांव को। और हमारे गांव में बहुत सारे यूट्यूबर भी है और आशा है कि हमारा गांव हमेशा और आगे तरक्की करे। और ये जो यूट्यूबर का जो हमको स्थान मिला है हमारे गांव में, ये एक तरक्की का स्थान है। और जैसे जैसे यूट्यूबर बढ़ते जाएंगे, वैसे वैसे गांव तरक्की करेगा। हम चाहते हैं कि ये गांव हमेशा आगे बढ़े और निरंतर यूट्यूबरों की संख्या हमारे गांव में बढ़ते रहे। जी, आप मन बहुत अच्छा जानकारी दे, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, आपके शुभ नाम जानना चाहबो? मेरा नाम ललित कुमार शेंडे है, उर्फ मेरे को मोन्टू के नाम से जानते हैं। मैं वार्ड क्रमांक 14 का पंच भी हूँ और छोटा मोटा कार्यक्रम अपने भाइयों के साथ कर लेता हूँ। क्या बात है, ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद। Thank you. जी, आपके का नाम है? मेरा नाम जितेंद्र यादव है और मैं ग्राम पंचायत तुलसी में वार्ड नंबर 4 का पंच हूँ। अच्छा, ये जो हमर फ्लिक्स करके नाम से ये जो स्टूडियो खुले हे, ओकर कतेक खुशी है आप ला और का कुछ होने वाला है आपके गांव के तरक्की ये स्टूडियो से? बहुत खुशी की बात है, जो छत्तीसगढ़ में मात्र एक ऐसे गांव है जिन तुलसी, वहाँ छोटे से लेकर बड़े हर कोई यूट्यूब में काम करथे। अउ एकर से हमर आगे चल के जो पीढ़ी है, ओला कोई भी चीज के मतलब कमी नहीं होय। हमर गांव में हर सुविधा रही, बहुत ही खुशी की बात है। अच्छा, एखर बर धन्यवाद आप ला कोन ला कहना चाहू, काखर सहयोग से ये होय हे? मैं एकर बर धन्यवाद देना चाहूँ कलेक्टर साहब, जिला सीईओ, जनपद सीईओ, अउ खास करके हमर सरपंच, जेन हा अपन पंचायत भवन ला गांव के आदमी मन बर दे दिस कि हमर गांव के आदमी यहाँ वीडियो बनाही। तुरंत भवन के मतलब हमर पास जगह नहीं रहिस हे, बने मतलब बिल्डिंग नहीं रहिस हे, जो रहिस हे ओमन जर्जर रहिस हे। आइस हे जिला सीईओ मन जब निरीक्षण में देखिस हे तो बिल्डिंग नहीं रहिस हे तो पंचायत भवन ला ही दे दिस। जैसे भी हमर गांव के लइका मन ला काम करे बर अउ जगह मिलना चाहिए करके। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। अब हमारे साथ में है तुलसी तिल्दा निवासी केशव वैष्णव जी, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म में बहुत अच्छा खासा नाम है, बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म करे है। और आप ला बताना चाहूँ, याद दिलाना चाहूँ, वैसे तो आप मन जानते छो, गोरिया रे तोर प्यार मा, वो जो गीत आप मन हा हर घर में सुनथो और हर बार, बार बार सुनथो आप मन, वो गीत के हीरो हमारे साथ में है। और आज हमन पहुंचे रहेन तिल्दा, ये जो तुलसी गांव है, जेन यूट्यूबर मन के गांव कहा जाथे ला, और हाईटेक स्टूडियो के निर्माण हो चुके हे। तो ये सारा चीज ला हमन चर्चा करे बर भैया से मुलाकात होइस, त फिर पूछना चाहबो कि कतका खुशी है और का कुछ फायदा होने वाला है। जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, सबो छत्तीसगढ़िया भाई मन ला जय जोहार, राम राम। जी, स्टूडियो के बारे में बताते हैं और कतका फायदा होने वाला है आज के जनरेशन मन ला एखर से। स्टूडियो के बारे में ऐसे है कि पहली हमर गांव में लगभग 100 साल पहली से सब कलाकारी के काम चलत है, रामायण, रामलीला, गम्मत, नाचा। जी। अउ हमर जो पूर्वज मन है, वही काम करत करत आत रहिस हे। जैसे जैसे समय बीतिस हे, ओखर बाद डिजिटलाइजेशन होइस हे, यूट्यूब के जमाना आइस हे। अब सियान मन अब सब काम ला छोड़ के अपन रोजी रोटी में चल दिस, अउ अभी भी वर्तमान में रामलीला करत रहिथे। अब धीरे से हमन यूट्यूब के माध्यम से हमन आगे डिजिटल माध्यम आगे तब यूट्यूब, हाँ, यूट्यूब के माध्यम से हमन आगे आगे। जी। अब एमा ये होत रहिस हे कि जैसे हमन ला कोई गाना एडिट करना है, म्यूजिक बनाना है, तो हमन ला शहर के बाहर जाए लगत रहिस हे, या तो फिर हम बोल सकते हैं कि छत्तीसगढ़ के बाहर जाए लगत रहिस हे। तो ये सब समस्या ला हमर गांव के सरपंच ह देखिस हे, सुनिस हे, और सुने के बाद वो अंदर में एक अंतः पीड़ा होथे कि मोर गांव के मन आगे काबर नहीं बढ़ पात हे। तो एकर बर आपस में बैठ के विचार मंथन करिस हे। ओकर बाद बोलिस हे कि मैं जहाँ तक होही, जब तक मैं हूँ, तब तक मैं तुम्हार सहयोग करहूँ। और ये माध्यम से, वो जिला सीईओ के साहब के माध्यम से, प्रयास करिस। जनपद सीईओ साहब के माध्यम से प्रयास करिस हे, कलेक्टर साहब के सहयोग से आज ये स्टूडियो हमन ला प्रदान किए गए हे। आज के युग में जो युवा मन है, तेन मन हा कहीं ना कहीं डिजिटल में बहुत ज्यादा हवय और यूट्यूब के माध्यम से, तो यूट्यूबर के गांव कहे जाथे। तो अब ये का का यहाँ से निकलने वाला है, का का बनने वाला है, जैसे फिल्म के बात करी सरपंच साहब, तो कौन कौन सा तैयारी चलत हवय? अब यहाँ हमर गांव में लगभग 30 से 40 यूट्यूबर मन एक्टिव है। जी। और कलाकार तो अगर बोले तो एक पूरा एक पिक्चर के कलाकार यहाँ में हवय। जी। चाचा, मामा, दादा, नाना, जेन ला हमन ले सकथन, सभी कलाकार यहाँ मौजूद है। जी। आने वाला पीढ़ी में ऐसे है कि कोई राइटर बनना चाहथे, कोई डायरेक्टर बनना चाहथे, कोई एक्टर बनना चाहथे, तो ओखरे बर ये माध्यम से यूट्यूब के स्टूडियो खुले है। आगे एमा स्किल इंडिया डेवलपमेंट के हिसाब से आगे एमा ट्रेनिंग दे जाही, एक्टिंग सिखाया जाही, ड्रामा सिखाया जाही, सिंगिंग सिखाया जाही। ये पूरा आगे के भविष्य के प्रोजेक्ट है। अच्छा। तो हमन ला जो इक्विपमेंट हमन ला दे हे, एमा हाईटेक पावर लिमिटेड के भी बहुत सहयोग हे, जेकर माध्यम से हमला सब सामान मिलिस हे। तब बहुत ही व्यवस्थित और हाई प्रोफाइल हमन बोल सकथन जिसे, है ना? तो हाईटेक हमन ला सिस्टम मिले हे, और ये सिस्टम के माध्यम से हम लगभग एक पूरा कंप्लीट पिक्चर ला तैयार कर सकथन। क्या बात, क्या बात। देख सकत हो संगवारी हो, बहुत सारा सुविधा मिल चुके हे। अब जाहिर सी बात है, जब तक टैलेंट दिखत भी रहिस हे सोशल मीडिया के माध्यम से, अपन अपन चैनल के माध्यम से, अब वो टैलेंट ला अउ अच्छा से निखार के लेके आए जा सकत हे। तो बिल्कुल ये खुशी के बात है और इसने हर गांव में घलो हो सकत है, लेकिन आप मन भी एकजुटता दिखाहू और अपन जो आपके गांव में सरपंच है, ओकर मानसिकता का है कि युवा मन ला आगे बढ़ाना चाहत है, गांव के विकास बर सोचत है कि नहीं सोचत है, वो ला आप ला प्रेरित करे लगही। तो बिल्कुल ये वीडियो आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट्स करके बताहू और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ताकि सब तक ये बात पहुंच सके। और केशव भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो ऐसने खबर और देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।